चलाय डिंग डकायतर रूपत खाकी पोशाक धारी मिजोरामलै जोवा बाहनर परा अबाधे धन संग्रह आरक्षीर डिवाई 365 पर केमेरा बंदी आरक्षीर धन संग्रहर दृश्य हय कासारर ढलाइत नाका शेकिंगर नामत चलिसे आरक्षीर दिन डकायती सिलचर मिजोराम राष्ट्र खाइपथत सुबुरिया राज्यखनलै जोवा प्रतिखन ट्राकर परा धन संग्रहत नामी परिसे एकांश आरक्षी धन लोभी आरक्षीर कबलर परा बासि जोवा नाय हरु हरु पिकअप बाहनो साउ किदरे केमेरार सन्मुखते एकांश ट्राक पिकअप भानर चालकर परा भाबुकिरे धन संग्रह करिसे एई केइगराकी आरक्षीये अभिजोग अनुहरी सुबुरिया राज्यखनलै जाबलै हले प्रतिखन वाहनर चालके आरक्षीक दिब लागे एखर परा पाँच टकालै अन्यथा विभिन्न अभिजोग उलियाय वाहन जब्द करार भाबुकि आरक्षीर ইপিনে DY365ৰ কেমেৰা দেখি পলাই পত্ৰং দিলে ধন লোভী আৰক্ষী অভিযোগ মতে ধলাই আৰক্ষী চকীৰ ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়া শাহাবুদ্দিন লস্কৰৰ নিৰ্দেশতে মিজোৰামলৈ যোৱা বাহনৰ পৰা নিতৌ ধন সংগ্ৰহ কৰি আহিছে আৰক্ষীয়ে এইদৰে ধলাইত প্ৰতিদিনে হাজাৰ হাজাৰ ওপৰুৱা ধন সংগ্ৰহ কৰি আহিছে আৰক্ষীয়ে এতিয়া ডিজিপি ভাস্কৰ জ্যোতি মহন্তলৈ প্ৰশ্ন কি চলিছে আপোনাৰ আৰক্ষী বিভাগত এইসকল আৰক্ষীৰ বিৰুদ্ধে আপুনি কিবা ব্যৱস্থা ল'বনে শিলচৰৰ পৰা অৰূপ নন্দীৰ ৰিপৰ্ট DY365